नमस्कार संगी हो, मोर यूट्यूब चैनल में आप मन के मैं बहुत बहुत स्वागत करत हंव। आज मैं आप मन ले एक बहुत ही बढ़िया छत्तीसगढ़ी म, मतलब कि बेवफाई वाला गाना लिखे हंव, ओला आप मन के बीच में मैं शेयर करत हंव। काहे कि गाना कैसे लिखे, गाना कैसे लिखबो, ये वाला मोर बहुत सारा वीडियो बन गए, आप मन मोर चैनल में जाके देख सकत ह या फिर यूट्यूब में सर्च कर सकत ह कि छत्तीसगढ़ी गाना कैसे लिखबो, मोर सब वीडियो आ जाही। त अब मैं सोचे कि आप मन ला वही चीज बात ला का बताहां कि गाना कैसे लिखबो, वही चीज प्रोजेक्ट ला का डालिहां, तेकर लिए अब अपन गाना लिखे हंव। अब मोर पास तो उतना कन पैसा नहीं कि मैं स्टूडियो में जाके गावां, त मोर पास जो कॉपी में पड़े रही, तेकर ले आप मन के भैया मन के बीच में मोर गाना प्रस्तुत हो जाही, त दू चार लाइक मिल जाही कहिके सोचे हंव। तब आप मन ला एक ठो बहुत ही बढ़िया छत्तीसगढ़ी में सैड सॉन्ग बेवफाई वाला गाना लिखे हंव कि लड़की ह लड़का ला छोड़ के मतलब चल दिस। अब बेवफाई गाना तो वही बनी भैया, त ओमा लड़का ह लड़की ला का कहत हे, अब आप मन ला मैं अब गाना गा के बतात हंव। दगा दे हे, दगा दे हे, दगा दे हे वो, दगा दे हे, दगा दे हे, दगा दे हे वो, बिना गलती के मोला सजा दे हे वो, बिना गलती के मोला सजा दे हे ना, मया ला बढ़ा के मोला दगा दे हे वो, बिना गलती के मोला सजा दे हे ना। वीडियो ला आघू देखे से पहले आप मन से मोला निवेदन हे कि वीडियो में लाइक कर देवा वीडियो ला, अउ अभी तक आप मन अगर मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो हा, तो चैनल ला एक सब्सक्राइब कर देवा प्लीज भाई हो। अउ वीडियो जरा से भी अच्छा लगही तो कमेंट करके बता दिहा कि आप मन ला कतना अच्छा लगिस हवय, अउ वीडियो ला अपन व्हाट्सएप ग्रुप में शेयर कर देवा यार, शेयर कर देवा। मया ला बढ़ाए रानी तैं हा अलकरहा, मया तोर से करे लगेंव मैं हा अलकरहा, मया तोर से करे लगेंव मैं हा अलकरहा। मया ला बढ़ाए गोरी तैं हा अलकरहा, मया तोर से करे लगेंव मैं हा अलकरहा। जुदा होगे, जुदा होगे, जुदा होगे वो, जुदा हो गए, जुदा हो गए, जुदा हो गए वो, जिनगी मा आके मोर वो जुदा हो गए ना, बिना गलती के मोला वो तैं सजा दे हे ना। दगा दे हे, दगा दे हे, दगा दे हे वो, दगा दे हे, दगा दे हे, दगा दे हे वो, बिना गलती के मोला सजा दे हे वो, मया ला बढ़ा के मोला दगा दे हे वो।